कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. हळगा गावची शक्ती देवता दुर्गा देवीचो वर्धापन दीस मोठ्या उत्साहात साजरो. कारवार तालुक्यातली हळगा गावची शक्ती देवता दुर्गा देवीचा वर्धापन दीस मोठ्या उत्साहात पार पडलो. गावकऱ्यान देवीक हूट, दीप सेवा आणि वेगवेगळी सेवा अर्पण करून भक्तिभाव व्यक्त केलो. वर्धापन दिसाच्या निमित्तान प्रशासन सुधारणा आयोगाचे अध्यक्ष RV देशपांडे हेमी उपस्थित राहून देवीचे दर्शन घेऊन पूजा अर्चा केली. उपस्थित भक्तांकडेन संवाद साधताना देशपांडे हेमी देवळाच्या विकासा खातीर फुडें सहकारी आणि मदत करचे आश्वासन दिले. या वेळार कुमार नायक आणि सगळे सदस्य उपस्थित आशिल्ले. आमगेले आमचे कमिटी आमगेले कुमार सरान तांगे आमंत्रण दिले सर तुम्ही येऊ का म्हणून तांगे होड वेळ दवरून घेना तुका दर्शन केलं असा पूर्ण फल प्राप्त तुका सेवा केले मात्र आमचे देशपांडे मामा सुकार असा ते शकट सुके सर्वांचे रक्षण कर भला पण कर सांभाळ दुर्गा माते की सगळ्या नमस्कार. आज आमगेलो दुर्गादेवीचो वर्धंती उत्सव 7व्या वर्साक आमी पादार्पण करते आसात. आज हेजे पयली खूब वर्सां फाटली देवस्थान हेजी हिस्ट्रीच अलग आसा. ह्या देवस्थानाची एकदम पॉवरफूल देवी ही इतली खरोखर अशें हेजे चलता म्हटल्यार आमकां खूब आनंदाची गोष्टी. आनी आज हांगा सगळे लोक आमगेले गांवचे लोक मेळ घेवन ह्या देवाले उत्सव करते आसात. सतत अशेंच मुखार बरे रितीन चलत रावू. आनी आतां आमी गेल्लो वर्स डिसेंबराच्यान आमगेल्यो नवीन कमिटी रचना जाला. सो ते कमिटी आणि गांवचे लोक मेळ घेवन हे उत्सव करते आसात. सगळ्या तनमनाचो धनाचो साथ आसा ह्या देवळाच्या विशया खातीर. अशेंच मुखार चलते वचूं. आत्ताच आमगेलो RV देशपांडे हळयाळाचो शासक आतां जस्ट येवन विजीट करून गेलात. एक 5 मिनटां जाली. सो तेमी तेमगेलो किमतीचो वेळ आमकां फक्त 5 मिनटां खातीर हांवें तांकां इन्वायट केलें येवन वचो साहेब. तेंगे शेड्यूल बिजी आसतना बी तेमी ह्या देवा खातीर ह्या आमगेल्या गांवच्या लोकां खातीर तेमी हांगा येवन विजीट करून गेले. येवचे भविष्याक तेमी बी आमकां आश्वासन दिलात की येवचे भविष्याक कितें जालां की गव्हर्मेंटाच्यान फंड बीन आमी करून दिवची वेवस्था करता म्हटल्यार. आनी आतां हे म्हळ्यार हो आमगेलो गांवचो लास्ट जात्रा. हेजी पयली 2-3 जात्रा जाली. दुर्गा देवीची लास्ट जाता. तेजे नंतर आमगेले ऑक्टोबराक जेन्ना दसरा उत्सव आसा तेन्नाच्यान परत कार्यक्रम स्टार्ट जाता. हांगा गांवाचे वगट्टू म्हणटा न्ही सगळे लोक मेळून रावचे खूब इतले इम्पॉर्टंट आसा. आनी आमगेले गांवाचे लोक बी तशेंच आसात. प्रत्येक लोकांली मेहनत हांगा हे जे तुमकां सगळें पळोवंक मेळटा ही प्रत्येक लोकांली मेहनताची हे साथ अशें हिंगा आसा. प्रत्येक लोक बरे आपल्या तना मना धनान हिंगा सगळे सेवा करते आसात. अशेंच ह्या देवी तेगेली जी कितें सेवा आसा ती करून घेवती आसा. आनी प्रत्येक लोकांक हांगा येयले बद्दल हांव हृदयपूर्वक अभिनंदन करता आणि तुमकां मिडियावाल्याक बी हांव तुमकां धन्यवाद करता. हळगाचे ही दुर्गादेवी ही ग्रामगेली हळगाची ग्रामदेवी दुर्गादेवी. काही टायमा हे दुर्गादेवी
ना नाशिले काही नवीन कमिटी झाल्यानंतर हे गावच्या लोकांना मिळून घेऊन आम्ही हे 7वी वर्ष हे देवस्थान बांधून घेऊन एक जबरदस्त एक उत्सव करतो असतात आम्ही हर वर्षाचा हे तर भेदभावाना होड हो ना म्हणायचं कसल्या कारण ना आम्ही देऊ हे गावचे सर्व भक्त लोक येऊन ते ते वर्धनची उत्सव जावं बाकी त्यांचे बी एक धार्मिक कार्यक्रमाक सगळे लोक साथ देऊन घेणं हे होड विजृंभणेप्रमाणे हे कार्यक्रम आज ह्या दुर्गादेवीकडे करतो असा की हे आमगे सगळ्याची ग्रामदेवी जाणार त्या ग्रामदेवी ह्या आज आमगेले इथले उत्सव करत्याक ह्या नवीन कमिटी आणि ह्यांचे लोक उत्साही लोकांना भरपूर आमकां साथ दिल्ल्यानं इतलो व्हड ही कार्यक्रम करत्याक एक आमकां आयोजन करत्याक एक आमकां कारणीकर्ता जाल्ले आसा. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. अमृता प्रीमियर लीग 2026 कारवार. अमृता क्रिकेट अकॅडमी जी भुरगीं आसात त्यांच्यासाठी सुरू जाती आसा अमृता प्रीमियर लीग 2026. या अमृत प्रीमियर लीगात 5 टीम 5 ओनर आणि 5 आयकॉन खेळाडू आसात. या 5 टीमाची नावां MCC माजाळी, जय हनुमान होटेगाळी, सदानंद क्रिकेट होसाळी, रायझिंग टायटल इपळी माजाळी आणि फिनिक्स स्ट्रायकर्स. हजे आज ऑक्शन झाले. या ऑक्शनात चीफ गेस्ट ज्ञानेश्वर नाईक, माजाळी ग्रामपंचायत माजी अध्यक्ष चंदन सावंत आणि अमृता विद्यालयम सदाशिवगडची प्रिन्सिपल स्वामिनी आमला अमृत प्राणा आणि अकाउंट मॅनेजर दत्तप्रसाद हजर आशिल्ले. हे टुर्नामेंट 14 मे 2026 सुरू जातले आणि 17 मे फायनल जातले. या अमृता प्रीमियर लीगात सगळ्या क्रिकेट प्रेमीन हजर राहून या खेळाचा आनंद घेवचो. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी प्री KG LKG UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. गोकर्णात कचरा संकलन बंद, नागरिक त्रस्त कारवार. गोकर्णात गेल्या 15 दिवसाच्यान ग्रामपंचायतीची कचरो संकलन वाहन अनेक वाठारात येते नाशिल्ल्यान हिंगा अस्वच्छतेची गंभीर समस्या तयार जाला. घर, हॉटेल, रिसॉर्टातलो कचरो भरते नाशिल्ल्यान रस्त्याच्या कडेक, रान वाठारात आणि मोकळ्या जाग्याचेर कचऱ्याचे ढीग साचिल्ले पळोवंक मेळटा. पर्यटन स्थळ आशिल्ल्यान प्लास्टीक कचऱ्याचे प्रमाण वाढील आसा. पहिले रोटरी क्लब आणि जिल्हा पंचायत हेमगेल मदतीन 2 कचरो व्हरची वाहनां कार्यरत आशिल्ली. त्यातले एक वाहन बंद पडिल्लें असून दुसरें वाहन नियमित फिरते नाशिल्ल्याची तक्रार जाती आसा. ग्रामपंचायती कडच्यान स्वच्छता शुल्क घेत आसतना सुद्धा योग्य व्यवस्था नाशिल्ल्यान नागरिकांन नाराजी व्यक्त केली. कुमटा तालुका पंचायतचे कार्यकारी अधिकारी RL भट हेमी पर्यायी वाहन व्यवस्था करचे प्रयत्न सुरू आसात आणि नया वाहना खातीर शासनाची मंजुरी मिळिल्ल्याचे तेमी सांगले.
इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.